जमीन के लेके के बात चलत है। एखान भी आदमी मन के बहुत ज्यादा कंफ्यूजन है कि जमीन, कौन जमीन के लेके बात चलत है। बहुत लोग कहते हैं कि चा बागान के पूरा जमीन के लेके बात चलत है कि जहां मैं खेती बाड़ी करो तो सेया जमीन के लेके बात चलत है, या तो जहां मैं रहो तो सेया जमीन के लेके बात चलत है। आज 1 दिसंबर 2023 के नागेश्वरी चाय बागान में उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन बटले एगो बैठक करल गेलक। वर्तमान समय में जे चाय बागान में 5 डेसिमल पट्टा देवे के लिए जे सर्वे करल जाथे, ई विषय के ले के संगठन बटले कहल गेलक कि हमरे मन कहियो भी 5 डेसिमल पट्टा कर मांग नहीं कई। हमरे मन हमर अपन पूरा जमीन कर मालिकाना अधिकार कर मांग कई। सरकारी नोटिफिकेशन कर बिना फिर भी आदमी मन के बतल जाथे कि परिवार कर सभी सदस्य मन के 5 डेसिमल पट्टा देवल जाए। ई विषय के लेके तो कम से कम सरकारी नोटिफिकेशन दिखाई के प्रचार करा, आदमी मन के गलत तरीका से ना समझावा। अगर ई 1.25 महीना से करत है तो हमें के मन के साथ देना जरूरी है। और जमीन कर लगी ना, चाहे सुनरी घर को होते, छोटे बड़े घर में के का रखे रहो तो से कर लगी। तो ई मन ठीक है कहत है, तो हमें ई मन के सब आगे बढ़त है, तो हमें ई मन के साथ दो, तबे जाके कोनो करे सकते हैं। और हमें साथ नहीं दो तो का करे सकते हैं? तो जे नेता मन मतलब के प्रचार करत हैं कि 5 जन है, 5 जन के 5 डेसिमल का पट्टा मिली, तो सरकारी गैजेट दिखाओ। हमें बुर्बक ना लगी तो वो सरकारी गैजेट दिखाओ, सरकारी नोटिफिकेशन दिखाओ कि एक ठो घर अगर 5 जन है तो 5 जन के मिली पट्टा, एक ठो घर 10 जन है तो 10 जन के मिली, अथवा तो का है तो उमर के मिली। वो सरकारी नोटिफिकेशन में दिखाई कर वो खाली मुंह जबान निकाल लियो और हमने मन गलत मन के सबको के नोटिफिकेशन हम सब जगह में टाइम दो। वो हिंदी में भी नहीं, इंग्लिश में भी नहीं, रोडे मन खुदे पढ़ के खुदे समझ जवा कि काम निकल जाएगी। हमें रोडे में कोनो भी बात नहीं करती, जे सच्चाई के से ही बताती। और सच्चाई आने वाले दिन में चा बागान के सच्चाई बहुत ही ज्यादा बेकार है। 400 में के खोपड़ा में कहानी कहाँ दे देवे, उसके बाद में जो रिटायरमेंट आए उम्र के 5 में कहानी कहाँ दे देवे। उसके बाद में हमें जे जगह जमीन में है वो कोई हिसाब पता नहीं है। हमें जे जगह जमीन है वो तो पूछे बच्चे में दे देवा, वो होटल बनाए के, वो रेस्टोरेंट बनाए, वो पार्क बनाए के। ये सब चीज आने वाला दिन में होने कला है। तो हमें के सतर्क होके हमें जब जब ये आंदोलन के आगे बढ़ा, गवर्नमेंट ने सबको गायब करी। खाली मोर आंदोलन ना आगे तो जमीन बाकी तो खाली मोर नहीं बाकी, जमीन लुटाए तो खाली मोर नहीं लुटाए, सबको जमीन लुटाए, सबको जमीन बाकी। आज नागेश्वरी चाय बागान रामढिलवा लाइन में जे कि हमीन एक मीटिंग रख रही, जे मीटिंग कर रखे कर मेन उद्देश्य यह है कि जे कि हमीन एखन सुने के लिए पावत ही, देखे के लिए पावत ही सोशल मीडिया के माध्यम से, जे कि प्रत्येक बागान में बिलारों से सर्वे शुरू हो जाए, जे कि हमीन सुने के लिए भी पावत ही, देखे के लिए भी पावत ही। लेकिन ई ठो सर्वे जे होत है, कौन विषय में होत है, कौन जमीन के कर लेकिन सर्वे होत है और कौन जमीन के नाप झोंक हुई, उकर लेके हमीन जानत न की। और एक्चुअली ई विषय ठो बहुत ही गंभीर विषय है कि जे कि हमीन चाय बागान क्षेत्र में जे जमीन में हमीन आई से विषय जमीन के माप झोप करे के लेकिन बिलारो से आवत हैं। तो हमीन कुछ दिन पहले हमीन बिलारो के ई चीज़ के क्वेश्चन कर ली कि कौन जमीन कर लेकिन माप झोंक कर लेकिन रोडमन आहा, तो उमन कहलन कि नोटिफिकेशन देवल जाए। लेकिन नोटिफिकेशन में जे नोटिफिकेशन देवल जाए, सेकर में डायरेक्टली 5 डेसिमिल कर लेकिन नोटिफिकेशन तो देवल गेलक। तो ई हमीन हमीन 5 डेसिमिल जमीन नहीं मांगो थी हमीन। और कौन आधार में हमीन के 5 डेसिमिल जमीन देवी? हमीन जे जमीन में हमीन जे जमीन में हमीन बसोबास करीला, जे जमीन में हमीन आही, हमीन ओहे जमीन करी हमीन अधिकार मांगत थी और बिना शर्त में हमीन सरकार से ई जमीन के हमीन मांगत थी। काले कि हमीन कर ई जमीन कर मालिकाना अधिकार हमीन है कि हमीन है कि ई जमीन कर मालिक हमीन है कि। तो और कुछ वीडियो मन भी हमीन देखे के लिए पाली, जे कि बहुत सारा बगान में जे कि हमीन कर पॉलिटिकल नेता मने जाए के कहथिन कि जेकर घर में तीन तीन गो बेटा है तो तीनों बेटा के 5 डेसिमिल करके मिली के बताल जाते उमन के। तो एक्चुअली 5 डेसिमिल करके पाँच तीनों जन के मिली, ई तो कौन गैजेट में लिखल है, कौन नोटिफिकेशन में लिखल है, हमीन के जानकारी हमीन के लागी। ई बिना नोटिफिकेशन में डायरेक्टली कहल जाते कि 5 डेसिमिल करके तीनों भाई के मिली, ई तो गलत है के। एक्चुअली ई है के कि जे 5 डेसिमल देबू के इमन माने अफवाह फैला था ना, इमन के गलत मैसेज जे देवत हन। इठो लेकिन वोट आवेला से कर आगे हमिन कर पॉलिटिकल नेता माने इठो लेकिन बहुत जोर तोर से ई माने अपन ई जे जमीन कर लेके शुरू हो जाए ना, अपन नौटंकी शुरू हो जाएला इमन कर।